अमित शाह होरें अमरनाथ यात्रा दे प्रबंधें दा लैता जायजा। अगले म्हीने थमां शुरू होने आह्ली इस यात्रा लेई मुनासिब सुरक्षा प्रबंध करने दी दित्ती हिदायत। केंद्र सरकार ने जम्मू कश्मीर दे समूलचे विकास लेई कीते नेकां सरिस्ते। मंत्री अर्जुन राम मेघवाल होरें आखेआ जे प्रदेश दा गतिशील विकास ऐ केंद्र सरकार दे मुक्ख निशाने चा इक। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें उधमपुर च दो रोजा स्टार्टअप कॉन्क्लेव दा कीता उद्घाटन। आखेआ जे प्रधानमंत्री मोदी हुंदे आसेआ बढ़ावा दित्ती दी एह् मुहिम हून बी टाउन समेत पुज्जा करदी ऐ मुल्खा दे सभनें हिस्सें। ते भारत डिजिटल अदायगी दे मामले च दुनिया च पैह्ले नंबर पर। 2022 ब'रे 99.5 मिलियन लैन-देन कीते गे रिकार्ड। भारती आर्थिक विकास 2023-24 माली ब'रे लेई पुज्जी जाग 6.5 थमां 7 फीसदी दे नेड़े, आखेआ मुक्ख आर्थिक सलाहकार होरें। नमस्कार, डीडी काशिर थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें कल नमीं दिल्ली च औंदी अमरनाथ यात्रा दे बंदोबस्तें बारै इक उच्ची सतह दी बैठक दी अध्यक्षता कीती। श्री शाह होरें आखेआ जे मोदी सरकार दी एह् प्राथमिकता ऐ जे अमरनाथ यात्रुएं गी सौखे तरीके दर्शन होन ते कोई बी मुश्कल पेश नेईं आवै। उ'नें अधिकारिएं गी हिदायत दित्ती जे ओह् यात्रा दे पूरे रस्ते पर सुरक्षा दे मुनासिब इंतजाम करन। गृह मंत्री होरें हवाई अड्डे ते रेलवे स्टेशन थमां यात्रा दे आधार कैंप तोड़ी दे रस्ते पर बी लोड़चदे इंतजाम करने दे हुकम दित्ते। उ'नें यात्रुएं दी स्हूलत लेई जम्मू ते श्रीनगर हवाई अड्डे थमां रातीं दी उड़ान दी स्हूलत हासल करोआने लेई आखेआ। इस ब'रे 62 ध्याड़े चलने आह्ली अमरनाथ यात्रा अगले म्हीने दी पैह्ली तरीक थमां शुरू होग ते 31 अगस्त गी संपन्न होई जाग। केंद्री कानून ते न्याय मंत्री अर्जुन राम मेघवाल होरें अज्ज आखेआ जे केंद्र च प्रधानमंत्री मोदी हुंदी सरकार दे 9 ब'रें दी सफलता दा आधार न सुशासन, विकास, सेवा ते गरीबें दा कल्याण। श्री मेघवाल होर जेह्ड़े रजौरी ते पुंछ दे दो सरहदी जिलें दे दौरे पर कल इत्थें पुज्जे, ओह् अज्ज पुंछ च मीडिया कन्नै गल्ल करा'रदे हे। उ'नें आखेआ जे केंद्र सरकार ने जम्मू कश्मीर दे समूलचे विकास लेई नेकां सरिस्ते कीते न ते प्रदेश दा गतिशील विकास केंद्र सरकार दे मुक्ख निशाने चा इक ऐ। श्री मेघवाल होरें जोर देइयै आखेआ जे केंद्र सरकार सबका साथ सबका विकास धारणा उप्पर कम्म करा करदी ऐ, जेह्ड़ी इक बरोबर ते समूलचे विकास लेई सरकार दी प्रतिबद्धता गी दर्शांदी ऐ। अमरनाथ गया, वहां मैंने एक ब्रिज देखा। ये डेवलपमेंट और गुड गवर्नेंस का बेहतरीन नमूना। ये जो ऐसे काम किए हैं, आपका हाईवे बन रहा है, फोर लेन बन रहा है, टूरिस्ट डेवलपमेंट के काम हो रहे हैं। अभी कुछ डिमांड शेष है, उनको हम करने के लिए एक पूरा डीपीआर बना करके मैंने संबंधित डीसी को, जैसे अभी अमरनाथ यात्रा जाएंगी, रोड में कुछ कमी नजर आई, हमने कहा तुरंत ठीक करिए, जब यात्री आए तो रोड एकदम ठीक होनी चाहिए। केंद्री कानून ते न्याय मंत्री अर्जुन राम मेघवाल होरें आखेआ जे केंद्र सरकार ने जम्मू कश्मीर दे पूरे पराते विकास ताईं केई गैईं चुक्कियां न, जेह्ड़ा कि केंद्री सरकार दा सारें कोला बड्डा लक्ष्य ऐ। कल रजौरी च पत्रकारें गी संबोधित करदे होई मंत्री होरें आखेआ जे केंद्री सरकार सबका साथ सबका विकास आह्ली भावना कन्नै जेह्ड़ा कम्म करा करदी ऐ, ओह् सरकार दे हर नागरिक गी बरोबर मौके ते फायदे पजाने दे ध्येइये गी दर्शांदा ऐ। बाद च मंत्री होरें मकामी लोकें कन्नै गल्लबात बी कीती ते उ'नेंगी भरोसा दोआया जे उंदी समस्याएं दा पैह्ल दी बिनाह उप्पर नबेड़ा कीता जाग। उ'नें सरबंधत अधिकारिएं गी लोकें दियां जायज मंगां तयशुदा समें दे अंदर-अंदर नबेड़ने लेई असरदार गैईं चुक्कने दे बी हुकम दित्ते। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ जे एनडीए सरकार दियां 9 ब'रें दियां उपलब्धियां लोकें दियां उपलब्धियां न। उ'नें अज्ज गुजरात दी सिद्धपुर थाह्र इक आम जलसे च बोलदे होई आखेआ जे मोदी सरकार ने देशा दी आर्थिक मंदी ते आर्थिक संकट गी इ'नें ब'रें च दूर कीता ऐ। शाह होरें आखेआ जे इ'नें 9 ब'रें च एनडीए सरकार उप्पर भ्रष्टाचार दा कोई आरोप बी नेईं ऐ। दफा 370 दा जिक्र करदे होई शाह होरें आखेआ जे इसी हटाइयै सरकार ने विरोधियें दे इस भ्रम गी दूर करी दित्ता जे इ'यां करने कन्नै कश्मीर च खून दियां नदियां बगी जाङन, पर इसलै कश्मीर च नेहा किश बी नेईं ऐ। बीजेपी ने अज्ज आखेआ जे भारत ने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च बेमिसाल तब्दीली दिक्खी ऐ ते इसलै भारत दुनिया दी पंजमीं सारें कोला बड्डी अर्थव्यवस्था बनी गेआ ऐ। बीजेपी दे सीनियर नेता ते केंद्री मंत्री हरदीप सिंह पुरी होरें बीजेपी सदर दफ्तर नमीं दिल्ली च पत्रकारें गी संबोधित करदे होई आखेआ जे पैह्ले यूपीए सरकार दे कार्यकाल दौरान ओह्दी सियासी तौरा पर फैसले नेईं लेई सकने आह्ली ते नीतिगत बुद्धिहीनता लेई नुक्ताचीनी कीती जंदी ही। पिछले 9 ब'रें च केंद्र आसेआ कीती गेदी केई पैह्लकदमियें उप्पर लोऽ पांदे होई उ'नें आखेआ जे भारत दी अर्थव्यवस्था गी 2014 तोड़ी पंज कमजोर अर्थव्यवस्थाएं च गिनेआ जंदा हा ते वैश्विक सतह उप्पर एह्दी थाह्र 10वीं ही, पर हून हालात बदली गे न। महामारी का सामना करना पड़ा और जब महामारी के बीच में थे तो युवा नेता कहते थे, "मोदी जी, हमारे बच्चों की वैक्सीन कहां है?" अरे, उस समय मैं कहता था, राजस्थान में आपने कूड़े में फेंक दी और पंजाब में जो आपकी सरकार है वो मुनाफाखोरी कर रही है। मैं क्यों ये ला रहा हूं? नीति, नीयत, आपकी अगर नीयत ठीक होगी तभी होगा। साइंस ते टेक्नोलाजी मैह्कमे दे केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी तरफा शुरू कीती गेदी स्टार्टअप मुहिम भारत दे बी टाउन समेत सभनें हिस्सें च पुज्जा करदी ऐ ते इस सरबंधै च उधमपुर च लोआया गेदा युवा स्टार्टअप समारोह इस क्षेत्र च उद्यम ते उद्योग च नमें मौके पैदा करने ते लाने दा मौका हासल करोआंदा ऐ। डाक्टर जितेंद्र सिंह होरें एह् गल्ल उधमपुर च दो रोजा यंग स्टार्टअप कॉन्क्लेव दा उद्घाटन करदे होई आखी। डाक्टर सिंह होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च जम्मू कश्मीर गी हर मामले च पैह्ल दित्ती जा करदी ऐ ते इस्सै करी जम्मू कश्मीर अज्ज विकास दे मामले च मुल्खा दे विकसित राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें कन्नै मुकाबला करा करदा ऐ। वर्ष के लिए बड़ा महत्वपूर्ण वर्ष है। यही वो साल है कि जब प्रधानमंत्री मोदी जी की अध्यक्षता में, उनके नेतृत्व में भारत को जी20 की मेजबानी करने का मौका मिला और भारत का रुतबा सारी दुनिया में बढ़ गया। और इन जी20 के जितने भी कार्यक्रम हुए हैं, क्योंकि 60 स्थान इसके लिए निर्धारित किए गए, उनमें से 40-45 हो चुके हैं। मुझे लगता है अब तक जितने भी कार्यक्रम हुए हैं या समारोह, गोष्ठियां हुई हैं, उसमें से सर्वाधिक चर्चित और लोकप्रिय जम्मू कश्मीर श्रीनगर का जी20 रहा है। बाद च मीडिया कन्नै गल्ल करदे होई केंद्री मंत्री होरें केंद्र च पिछले 9 ब'रें दौरान मोदी सरकार आसेआ हासल उपलब्धियें गी उजागर कीता। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे जतनें कारण 2023 ब'रे गी संयुक्त राष्ट्र दी तरफा अंतर्राष्ट्री बाजरा वर्ष दे तौरा पर मनाया जा करदा ऐ, जेह्ड़ा एह् साबत करदा ऐ जे मौजूदा सरकार दी अगुवाई च दुनिया च भारत दी साख च किन्ना मता बाद्धा होआ ऐ। डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे पिछले 9 ब'रें दौरान भारत च स्टार्टअप दी गिनतरी, जेह्ड़ी 2014 कोला पैह्ले 350 ही, ओह्दे च 300 गुणा कोला मता बाद्धा होआ ऐ ते एह् गिनतरी 100 यूनिकॉर्न्स दे कन्नै 90,000 पुज्जी गेई ऐ। उ'नें इस बारे च होर मती तफसीली जानकारी बी दित्ती। अब इतने सारे और विकल्प आ गए हैं, जो सरकारी नौकरियों से संख्या में भी कई लाख ज्यादा है और उसमें आमदनी भी कई गुना ज्यादा है। और इसी बात से प्रमाणित होती है कि आज हिंदुस्तान 8-9 वर्षों के भीतर, 2016 में स्टार्टअप स्कीम पॉलिसी आई थी, 7-8 साल के भीतर हिंदुस्तान तीसरे दर्जे पर खड़ा हो गया। यानी हमारे यहाँ के युवाओं ने, हमारे नागरिकों ने ये प्रमाणित कर दिया कि वो बिना सरकारी तनख्वाह याफ्ता नौकरी के अपने स्टार्टअप और अपनी इनोवेशन से कई गुना अधिक जीविका कमा करके दुनिया के लिए मिसाल बन सकते हैं। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें देशा दे उत्साहित नौजवानें गी नमें-नमें विचारें ते नमियें काढें कन्नै अग्गें औने ते प्रधानमंत्री हुंदी सोच दे मताबक देशा गी 2047 तगर इक विकसित राष्ट्र बनाने लेई मदद करने दा आह्वान कीता। उ'नें अज्ज बिहार दे रोहतास जिले च गोपाल नारायण सिंह यूनिवर्सिटी दे दीक्षांत समारोह च बोलदे होई आखेआ जे भारत अपने सुनैहरे दौर च दाखल होई गेआ ते अमृतकाल दे खीर च 2047 तगर विकसित राष्ट्र बनने बक्खी अग्गें बधा करदा ऐ। उ'नें आखेआ जे सरकार दी कोशशें कन्नै भारत इसलै दुनिया दी पंजमीं अर्थव्यवस्था बनी गेआ ऐ ते 2027 तगर सारें कोला बड्डी त्री अर्थव्यवस्था बनी जाग। आप जैसे लोगों का ही कंट्रीब्यूशन है। और जानते हैं, मॉर्गन स्टेनले का नाम सुना होगा, एक वहां के फाइनेंशियल एनालिस्ट ने भी ये बात कही है। उसने भी कहा है कि भाई, जैसे भारत आगे बढ़ रहा है, कुछ कहा नहीं जा सकता। 2027 आते आते भारत दुनिया की टॉप 3 इकॉनमी में खड़ा होगा। और आगे क्या होगा, फिर कभी बताऊंगा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल नमीं दिल्ली दे प्रगति मैदान दे अंतर्राष्ट्रीय प्रदर्शनी ते कन्वेंशन सेंटर च पैह्ले राष्ट्री सिखलाई समारोह दा उद्घाटन करङन। इस समारोह दा आयोजन समर्थ विकास कमीशन दी तरफा नागरिक सेवाएं सिखलाई संस्थानें बश्कार तालमेल गी मजबूत बनाने ते पूरे मुल्खै च नागरिक सेवा कर्मियें लेई सिखलाई ढांचे गी मजबूत बनाने लेई कीता जा करदा ऐ। एह्दे च बक्ख-बक्ख सिखलाई संस्थानें दे 1500 नुमाइंदे शामल होङन, जिंदे च केंद्री सिखलाई संस्थान, रियासती प्रशासनिक सिखलाई संस्थान, क्षेत्रीय ते जोनल सिखलाई संस्थान ते शोध संस्थान इस समारोह च शामल होङन। केंद्र सरकार, रियासती सरकारें ते मकामी सरकारें दे मैह्कमें दे अलावा निजी क्षेत्र आह्ले माहिर बी इस मौके होने आह्ली चर्चा च हिस्सा लैङन। प्रधानमंत्री होर मुल्खा च शासन प्रक्रिया दे सुधार ते नीतियें गी लागू करने दे जबरदस्त समर्थक न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जम्मू कश्मीर च लैवेंडर दी बद्धी मशहूरी उप्पर खुशी जाहिर कीती ऐ। उ'नें एह् ट्वीट केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह हुंदे ट्वीट दे परते च कीता। प्रधानमंत्री होरें आखेआ जे उ'नें एह् गल्ल अपने मन की बात कार्यक्रम च बी उजागर कीती ही। मोदी होरें मन की बात कार्यक्रम दा इक क्लिप बी सांझा कीता, जेह्दे च लैवेंडर दे विशे गी उजागर कीता गेदा हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे जल जीवन मिशन दी कल्पना इस मकसद कन्नै कीती गेई ही जे हर भारती लेई साफ ते सुरक्षित पीने आह्ला पानी यकीनी बनाया जाई सकै, जेह्ड़ा जनसेह्त दी बुनियाद लेई बड़ा जरूरी ऐ। जल शक्ति मंत्री गजेंद्र सिंह शेखावत हुंदे ट्वीट गी सांझा करदे होई श्री मोदी होरें आखेआ जे सरकार इस मिशन गी मजबूत बनाने ते सेह्त दिक्खभाल व्यवस्था गी बढ़ावा देने लेई लगातार कम्म करदी रौह्ग। विश्व सेह्त संगठन दी रिपोर्ट मताबक सार्वभौमिक वाटर प्रोग्राम दे कारण हैजे कन्नै होने आह्ली 4 लक्ख मौतें गी रोकेआ जाई सकोग। इस मिशन कन्नै भारत च 100 बिलियन डालर कोला बद्ध आर्थिक लाभ होने दा अंदाजा ऐ। मुल्खा च पिछले 9 ब'रें दौरान डिजिटल लैन-देन च 100 गुणा कोला मता बाद्धा होआ ऐ ते ओह् 2013-14 ब'रे च होए दे कुल 127 करोड़ डिजिटल लैन-देन थमां बधियै 2022-23 ब'रे च 12,735 करोड़ होई गेआ ऐ। भारती अर्थव्यवस्था च डिजिटल लैन-देन दे कारण विकास बाद्धे लेई बड़े फायदे हासल होए न। कुल रलाइयै डिजिटल लैन-देन ने अर्थव्यवस्था गी मजबूती दित्ती ते स्थिर विकास गी गति हासल करोआई। एह् उपलब्धि डिजिटल लैन-देन दे बक्ख-बक्ख तरीकें कन्नै संभव होई ऐ, जिंदे च Bharat Interface for Money Unified Payments Interface, Immediate Payment Service and National Electronic Toll Collection System ऐ, जेह्ड़े सरकार आसेआ पिछले 9 ब'रें दौरान शुरू कीते गे। इ'नें सरिस्तें कन्नै म्हत्तवपूर्ण बाद्धा विकास होआ ते डिजिटल अदायगी वातावरण च क्रांतिकारी बदलाव आया ऐ। मुक्ख आर्थिक सलाहकार वी अनंत नागेश्वरम होरें आखेआ जे भारती आर्थिक विकास 2023-24 दे माली ब'रे दौरान 6.5 थमां 7 फीसद तोड़ी पुज्जे जाने दी मेद ऐ, कीजे कंपनियें दी तरफा निवेश बधाया गेआ ते डिजिटल ढांचे दे विकास कन्नै होर मते लोक एह्दे च शामल होआ करदे न। लखनऊ च लोआए गेदे इक कार्यक्रम बिल्डिंग अ रेजिलिएंट इकोनॉमी च बक्ख-बक्ख उद्योगी नेताएं गी संबोधित करदे होई श्री नागेश्वरम होरें आखेआ जे 2022-23 ब'रे लेई विकास बाद्धे च लाया गेदा 7.2 फीसद दा अंदाजा होई सकदा ऐ, बद्ध दे बजाए घट्ट करियै आंकेआ गेदा होए। उ'नें आखेआ जे एह् गल्ल भारती अर्थव्यवस्था दी मौजूदा रफ्तार गी दिक्खियै आखी जाई सकदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सुरक्षित मातृत्व, माएं ते नमें पैदा होए दे बच्चें दी सेह्त दे म्हत्तव उप्पर लोऽ पाई। संसद सदस्य रेखा वर्मा हुंदे आसेआ जमीनी सतह उप्पर कीती गेदी इस चाल्ली दी पैह्लकदमी बारै भेजे गेदे इक ट्वीट दा परता दिंदे होई प्रधानमंत्री होरें वापस ट्वीट उप्पर परता दिंदे होई आखेआ जे सरकार पूरे मुल्खै च माएं ते बच्चें दी सेह्त दिक्खभाल आस्तै लगातार जतन करा करदी ऐ ते इस बारै औने आह्ले नतीजे बड़े उत्साह बधाने आह्ले न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी सरकार दे 9 ब'रे पूरे होने दे सिलसिले च बीजेपी दे जनसंपर्क प्रोग्राम दे हिस्से दे तौरा पर राज्यसभा सदस्य इंजीनियर गुलाम अली खटाना होरें अज्ज बांदीपोरा जिले दे दूर-दरेडे ते पछेत्तरे इलाकें च संपर्क से समर्थन अभियान चलाया। इस मौके खटाना होरें आखेआ जे प्रधानमंत्री हुंदा गरीब ते पसमांदा लोकें उप्पर खास ध्यान ऐ, इसलेई मोदी सरकार आसेआ आम लोकें दी भलाई बेहतरी ताईं केई स्कीमां शुरू कीतियां गेदियां न। उ'नें आखेआ जे सरकार आसेआ विकास लेई केई गैईं बी चुक्कियां गेइयां न, जि'नें भारत गी उंचाइयें तगर पजाया ऐ। खटाना होरें आखेआ जे सरहदां सुरक्षित होई गेइयां न ते भ्रष्टाचार अतीत दी गल्ल होई गेई ऐ। ताकि वो अपनी मुतल्लिका एडमिनिस्ट्रेशन पे नजर भी रखें। फीडबैक आए हैं। असल फीडबैक क्या है? भद्रवाह च अज्जै थमां पैह्ली कुल भारती आदिवासी स्वदेशी ट्राइबल राइटर्स कांफ्रेंस शुरू होई, जेह्दा मकसद तस्दीकशुदा ट्राइबल साहित्य दा संरक्षण ते नौजवान ट्राइबल लेखकें गी बढ़ावा देना ऐ। इस दौरान दो इजलास, झारखंडी भाशा साहित्य संस्कृति अखाड़ा ते अंजुमने तरक्की गोजरी अदब लोआए जाङन, जिंदे च मुल्खा दे बक्ख-बक्ख जनजातीय इलाकें थमां आए दे 37 जनजातीय लेखक, कवि ते सांस्कृतिक माहिर हिस्सा लै करदे न। इस कांफ्रेंस दा उद्घाटन डोडा दे डिप्टी कमिशनर विशेषपाल महाजन होरें कीता। इस मौके पर बोलदे होई वर्कशाप दी कोआर्डिनेटर वंदना तेते होरें आखेआ जे उत्तरी, केंद्री ते पूर्वी भारत दे सब्भै जनजातीय लोकें दी जीवन शैली तकरीबन इक जनेही ऐ ते इस वर्कशाप दे आयोजन दा मकसद बी इ'नें सभनें गी इक मंच उप्पर आनियै अपनी संस्कृति सरबंधी समस्याएं गी सांझा करने दा मौका हासल करोआना ऐ। उनके राइटर्स एक मंच पे आए। एक तो लोगों को पता चलेगा कि भारत में कितने इम्पोर्टेंट इन लोगों की कॉन्ट्रीब्यूशंस रही हैं और इनमें भी कितने बेहतरीन किस्म के राइटर्स और पोएट्स एग्जिस्ट करते हैं। एक अच्छा खासा लाभ जो नई जनरेशन के लिए आए, मुझे लगता है होगा। और आइंदा जो आने वाले लोग हैं, पढ़ने वाले लोग हैं, वो पढ़ेंगे और इससे आगे काम शुरू करेंगे। जल शक्ति विभाग दे प्रिंसिपल सैक्रेटरी शालीन काबरा होरें अज्ज रियासी दा दौरा लाया ते जिले च चला करदे विकास कम्में दी स्थिति दे अलावा होर दूई स्कीमें दी अमलावरी दा जायजा लैने ताईं बक्ख-बक्ख विभागें दे अफसरें ते अधिकारियें कन्नै समीक्षा बैठक लाई। प्रिंसिपल सैक्रेटरी, जेह्ड़े रियासी जिले दे इंचार्ज प्रशासनिक सचिव बी हैन, उ'नें जल शक्ति, सड़क विकास मैह्कमा, बागवानी, सेह्त, शिक्षा, समाज कल्याण ते होर दूए मैह्कमें दे कम्मकाज दा तफसीली जायजा लैता। उ'नें अफसरें गी समर्थ आह्ले तरजीह् दित्ते जाने आह्ले सैक्टरें गी सरकारी दोआर स्कीमें राहें सशक्त बनाने लेई आखेआ तां जे उद्यमिता गी बढ़ावा थ्होई सकै। मैं आपको ऑब्जेक्टिव बताया, क्योंकि आगे की स्लाइड्स में किसी में आएगा नहीं। ऑब्जेक्टिव ये देखना that एक तो टिकट साइज वर्क्स की क्या है, क्या हम कह रहे हैं कि वर्क्स का नंबर बढ़ गया, कंपटीशन। सहकारिता मैह्कमे दी कमिशनर सैक्रेटरी यशा मुदगल होरें अज्ज सुपर बाजार जम्मू च कॉफी कैफे आउटलेट दा उद्घाटन कीता। इस कन्नै जम्मू सुपर बाजार दे कारोबार च बाद्धा होग ते मते-मते लोकें दा उत्थें औना होग। मौके उप्पर बोलदे होई कमिशनर सैक्रेटरी होरें मैह्कमे दे अधिकारियें ते सुपर बाजार दे कर्मचारियें गी उत्साह कन्नै कम्म करने ते गाहकें गी मुनासब भाएं उप्पर बधिया सेवा देने लेई आखेआ। उ'नें अग्गें आखेआ जे एह् अधिकारियें ते सुपर बाजार दे कर्मचारियें दे बर्ताव उप्पर निर्भर करदा ऐ जे ओह् सुपर बाजार गी मार्केट च बेहतरीन स्टोर बनान, जित्थें मते-मते लोक आम जरूरत दी चीजें गी खरीदने ताईं औन। इस थमां पैह्ले सुपर बाजार दी जनरल मैनेजर डाक्टर पुनिका पंडिता होरें कमिशनर सैक्रेटरी होरें गी जानकारी दित्ती जे पिछले माली ब'रे दौरान 10 करोड़ मुल्लै दी बिक्री होई ऐ, जेह्ड़ी इस थमां पैह्ले जंदे ब'रे थमां 27 फीसदी मती ऐ। केंद्री सूचना प्रसारण मंत्रालय दे केंद्री संचार ब्यूरो दे सांबा कठुआ फील्ड दफ्तर दी तरफा केंद्र सरकार दे पिछले 9 ब'रें दे कम्में गी दर्शाने आह्ली 5 रोजा नमैश सांबा दी कैली ग्राउंड च लोआई गेई। इस नमैश च पिछले 9 ब'रें दौरान केंद्र सरकार आसेआ चलाए गेदे मुक्ख विकास कम्में गी उजागर कीता गेदा ऐ। एह्दा उद्घाटन सांबा जिला विकास काउंसल दे चेयरपर्सन केशव दत्त शर्मा होरें कीता, जिसलै के सांबा दे डिप्टी कमिशनर अभिषेक शर्मा होर आदरजोग परौह्ने हे। इ'नें नमैश च बक्ख-बक्ख मैह्कमें दी तरफा लाए गेदे स्टाल दिक्खे। एह्दे थमां पैह्ले केंद्री संचार ब्यूरो दे ज्वाइंट डायरेक्टर गुलाम अब्बास होरें इस नमैश गी लोआए जाने दे मकसद गी उजागर कीता। इस मौके पर सेह्त ते संगठित शिशु विकास स्कीम तैह्त स्कीम दे माहिरें उंदे मैह्कमे आसेआ लागू कीती जा करदी केंद्री प्रायोजित स्कीमें दी जानकारी दित्ती। ब्यूरो दे सांस्कृतिक कलाकारें आसेआ पेश कीते गेदे प्रोग्रामें दर्शकें दा मन मोही लैता। मैं यहाँ के सांबा और इसके आगे पीछे के जो लोग हैं, उन सब से गुजारिश करूंगा कि वो इस प्रोग्राम में अगले 4 दिन आएं और जिस मकसद के लिए ये प्रोग्राम यहाँ पे रखा गया है, उससे फ़ायदा उठाएं। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।